मैं आ गेंव बाबूजी। बेटा रवि। हाँ गा। मैं तोला कहिथों बेटा। कइसे गा? पढ़त लिखत हस, टेंग टेंग ले बाढ़ गे हस, फेर कोनो अक्कल नइ हे का कथों। कहाँ जाथस, कहाँ आथस, थोड़को बता के जाते त नइ बनतिस का? घर में आके देखथों कपाट एती खुला हे, एती खुला हे। अच्छा लगथे खुला करके जाथस ते ह। अरे बाप रे, लगथे आज बाबूजी मोर बर बड़ा जोर से गुस्सा हो गे संगवारी हो। अरे का करबे यार, गुस्सा होथे लेकिन बड़ा मयारू हे मोर बाबूजी हर। ए बाबूजी, मैं अभी नइ जाहूँ, अउ ते मोला अतक खिसियाथस गा। कइसे नइ खिसियाहूँ? एती खुला हे, एती खुला हे, अइसने तो कहत हँव, का कहत हँव? मैं समझ गेंव बाबूजी, आखिर ते मोला अतका चिल्लात काबर हस? मैं तोला बता के नइ गेंव ओकरेच बर गा। नहीं तो काबर खिसियाहूँ मैं? ओहो बाबूजी, हमला टाइम होत रिहिस जाए बर, अउ घर में ते रहेस नहीं। अब बता मैं कोन ला बता के जाहूँ? हाँ, बात सही। अब बिना मतलब के खिसियाथस। आ बेटा, आ बेटा। बाबूजी, ओए। दरअसल तोला पता नइ हे गा। का बात के? मैं हर ना ब्लॉक ऑफिस गे रहेंव गा। ब्लॉक ऑफिस गे रहे? हाँ बाबूजी। का काम लेके गे रहे बेटा? बाबूजी, हाँ। ये मोर पढ़ाई लिखाई के बारे में तोला बताहूँ, ते काला जानबे गा? हाँ, हाँ, ते तो पढ़े लिखे नइ हस। बात तो सही हे बेटा। लेकिन एक बात हे बाबूजी, जब भी मैं कोनो डहर ले आथों, त तोला देखथों ना, तो घर के आघू में खड़े रहिथस। अउ एती ओती चारों डहर ला देखत रहिथस, अउ बार बार रवि रवि करके चिल्लावत रहिथस। ए बात मोला बहुत दुख लगथे बाबूजी। ओहो, बेटा। हाँ। ते कथस बेटा, मोला रात दिन गली गली चिल्लावत रहिथे कथस गा। हव गा। बेटा रवि, ते तो मोर एक झन दुलरवा कस बेटा हवस रे। जब तोला मैं नइ देखों ना, त मोर मन लगे रहिथे कि बेटा रवि कोन डहर चल दिस, कोन डहर चल दिस। अइसे कहि के तोला गली गली चिल्लावत फिरत रहिथों बेटा। ओहो, मोला माफ कर दे बाबूजी। बेटा। मैं तोर मन के बात ला समझ नइ सकेंव। अउ ते मोर खातिर बहुत दुख तकलीफ उठाथस ना। अउ सही बात ला गोठियाथस बाबूजी। काबर कि हमर घर में केवल जिए अउ मरे बर दुबे झन तो हवन बाबूजी, बाप अउ बेटा। मोर माँ तो मोला बचपन के कहे सारी दुनिया छोड़ के चले गे। मोला सारी संसार के खुशी तो केवल तोर से मिलथे बाबूजी। अरे ननपन के मैं तोरी गोद में तो पले बढ़े हों गा। अरे ते तो मोर सारी संसार हरस बाबूजी। ये मोर जिंदगी तोर से शुरू होथे, अब तो नहीं। बस बेटा, बस रे। बस। ठीक हे बाबूजी, आज के बाद तोला बिना बताए या बिना पूछे ए घर से बाहर कदम कभी नइ रखों बाबूजी। नइ जास ना? हाँ गा। ठीक हे बेटा। सुन न गा। काय? बाबूजी। हाँ। मोला ना अब्बड़ जोर से भूख लगत हे गा। ते जानत हस ना, मैं सबेरे के खाना खाए रहेंव। चल आ जा ना बाबूजी, पहिली हम दोनों खाना खा लेथन, ओकर बाद में बइठ लेबो अउ सुंदर लगा के दोनों बाप बेटा गोठिया लेबो गा। बेटा रवि। हाँ। ते खा ले बेटा, मोला भूख नइ हे गा। का? का? हाँ बेटा। एकर मतलब ते मोर से पहिली खाना खा ले? नहीं, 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 नहीं। अइसे कभी नइ हो सके बाबूजी। अरे मोर बिना खाना तो खाना, तोर हाथ के कौरा नइ उठे, बोलथस मोला भूख नइ हे कहिके। बाबूजी, हद तक जोर से मोर बर नाराज हस आज ते हर। ठीक हे बाबूजी, नाराज हस तो नाराज ही सही, लेकिन चल आ जा ना गा, थोड़ा बहुत खाना खा लेबे बाबूजी, चल आ जा ना गा। नहीं बेटा, मैं खा डालेंव गा, जा ते खा ले बेटा। बाबूजी, ए आज तोला का हो गे बाबूजी, मोर सामने ते कइसे बहकी बहकी बात करथस गा? अरे आज तो मोला तोर बात कुछु समझ नइ आथे बाबूजी। अरे ओतका दिन ले मैं ह स्कूल कॉलेज ले पढ़ लिख के आंव, चाहे कोनो डहर ले घूम फिर के आंव, मोर संग में ते हंस हंस के बात करस, अउ आज तोला देखथों ते अपन शकल छुपा छुपा के बात करत हस। बाबूजी, मोला तो आज ये तोर होंठ में मुस्कुराहट नजर नइ आथे। ये तोर शकल बिल्कुल हदासी हदासी लगत हे। मोर से कुछु गलती होगे का बाबूजी? नहीं बेटा, नहीं रे मोर लइका। त का बात हे गा, काबर परेशान हस बाबूजी? तो जानना चाहत हस? हाँ। जानना चाहत हस तो सुन मोर मयारू बेटा। हाँ। आज ग्राम पंचायत में ग्राम सभा की मीटिंग होइस बेटा। अच्छा। महूँ एक ठन आवेदन लेके गे रहेंव प्रधानमंत्री आवास योजना के तहत। ये तो बहुत सुंदर की बात है बाबूजी। ओ आवेदन ल गांव के पटेल हर पढ़े। हाँ। वो ओतका ल सुन के वो सरपंच पति नहीं देंव करके आज मोला ग्राम सभा के बीच में धक्का मार के निकालिस। सरपंच पति! धक्का मार के निकालिस। अगर वो जगह में होते बाबूजी तो अच्छी तरह ओला बता देते कि बुढ़ा बाप के भी कोई सहारा है कहिके। वो आज सरपंच पति वहाँ बहुत सुंदर काम करिस गा। अरे आज देखे बर मिलिस कि ते हमर गांव में इसने ढंग से सियानी करथस। हमर जइसे गरीब आदमी ला अपन पाँव के धुर्रा समझ के ठोकर मार देथस ते। काबर, काबर कि ते हमर गांव के बहुत बड़े आदमी हस ना। शायद यही खातिर आज हमर जइसे गरीब आदमी ला समझे बर बहुत बड़ी भूल कर लेस ते हर। लेकिन कोई बात नहीं गा। अरे ये एक दिन जब भी समय मिलही तो हमू बता देबो कि गरीब आदमी के घला वतका ही सम्मान होथे जतका अमीर आदमी के सम्मान। ए बाबूजी, बस ये छोटे से बात लेके आज ते खाना पीना ला छोड़ देथस, अच्छा बात नहीं हे गा। बेटा, आज ले ते छोटे से बात कथस गा। हाँ। बेटा रवि, ते जानत हस, ये तोर बाप बूढ़ा हो गे, मगर काकरो हाथ से मार नहीं खाय हे बेटा। बाबूजी। लेकिन आज वो सरपंच पति ग्राम सभा के बीच में, चार झन के बीच में आज मोला धक्का मारिस हे बेटा, रोवासी लगथे, दुख लगथे गा। नहीं बाबूजी, हमन गरीब आदमी अन गा, ते जानत हस ना, कैसे कैसे गरीबी स्थिति में मोला पाल पोस के बड़े करे हस, पढ़ा लिखा के, कि एक दिन मोर बेटा मोर बुढ़ा अवस्था के सहारा बन जाही कहिके। बाबूजी, आज मैं तोर जीवन भर के सपना ला पूरा करके घर में आए हों गा। का कहे बेटा? हाँ बाबूजी, मैं तोर जिंदगी भर के सपना ला पूरा कर डरे हों गा। कैसे गा? बाबूजी, हाँ। आज ही हमर गांव के पंचायत में ना, हाँ। ए तोर बेटा हर पंचायत सचिव बन गे हे बाबूजी। बाप रे। मतलब नौकरी वाला? हाँ बाबूजी, मैं अपन पंचायत के सचिव बन गे हों, मैं तो नौकरी में लग गे हों गा। शाबाश बेटा, शाबाश। आज तोर बाप के एक ठन सपना रहिस बेटा कि आज मोर बेटा नौकरी लग जाही और अपन बाप ला सुख से पालही पोसही करके। हाँ। आज ये तोर बाप तोला एक पैसा जोड़ के आज तोला पढ़ाई लिखाई दुनिया में चले के काबिल बनाइस बेटा। हाँ गा। आज ते अपन बाप के सपना ला पूरा करके दिखा दे बेटा रवि। बस बाबूजी, बस। हाँ। आज के बाद तोला चिंता फिकर बिल्कुल नहीं करना हे। हाँ। अब ते सुंदर लगा के खाना खा के घर में आराम कर ले। ठीक है बेटा। अउ सुन न गा, हाँ। मोला कुछ काम याद आ गे, मैं सरपंच से मिलके जल्दी आवत हों बाबूजी। का कहे? बाबूजी, मैं सरपंच से मिले बर ओकर घर जाहूँ सोचत रहेंव गा। बेटा रवि। हाँ। ते सरपंच के घर में जात हूँ कथस बेटा। हाँ बा। सरपंच के घर में जाके उल्टा सीधा मत बोल देबे बेटा। ए बाबूजी, ए तोर बात के जरूर ख्याल रखहूँ। नहीं कहा ना। जात हूँ, ठीक है, जल्दी आ जाऊंगा। ये देखा, मोर बेटा नौकरी वाला हो गे, अब आराम से रहना है और ए लक्ष्मी, ये किरण की माँ। ऐ का होगे किरण के बाबूजी, आज त बड़ खिसिया खिसिया असन दिखत हस या। अरे अब तो मोर दिमाग खराब हो गे हे, काला बताओं मैं तोला। ऐ त का होगे कथों? अरे का होगे कथस, वहाँ ग्राम सभा में बहुत जोर से झगड़ा होय हमन ह। ऐ झगड़ा होगे? तब? ऐ त ते ह काकर से झगड़ा होगे या? ओ घुरऊ डोकरा, घुरऊ डोकरा। फेर ना प्रधानमंत्री आवास के प्रस्ताव दे रहा है भाई। ऐ पिछले समय ओकर खेत ले समतलीकरण करवाएन, ओकर घर में शौचालय बनवाएन, ओला का चीज के कमी होगिस हे? अरे का चीज ओला नी देन जी, का चीज ओला नी देन? अब का कहाथे, मोला प्रधानमंत्री आवास चाहिए कहाथे। आई। मैं कहेंव तोला नी मिल सके कहिके। बने केहे। बने केहेंव नहीं? आई बनेच केहे। तो पटेल का कहाय, अरे डोकरा ला कइसने नी मिलही कहाय भाई? वो पटेल। वो पटेल। जब ले हमर सरपंच में जीतेन किरण के बाबूजी, तब ले पटेल के आँखी ह फूटे जइसन हे वो। तो करथे भाई वो आदमी ह। ए सरपंच के घर में आ गेंव संगवारी हो, पहिली आवाज लगा के देखथों घर में कोनो हावे या नहीं हे। ए सरपंच घर कोनो हाव जी? किरण के बाबूजी। हाँ, किरण की माँ। आई अंगना में कोनो आवाज लगाथे तइसे लागथे। अच्छा, कोई आवाज लगाथे? हाँ। ठीक भाई, मैं अभी जाके देखता हूँ। हाँ। अरे, कोन हो जी? जय राम दाऊ जी। जय राम जी, जय राम जी, जय राम जी। घर में सरपंच हावे गा? हाँ, वो तो जी। या, आप मन भी सियान आदमी होथो, अउ मोर साथ मजाक करथो भाई। मैं पता सरपंच के पूछथों, अउ आप मन कथो कि मैं हों करके। मजाक नहीं करों जी, मैं तो सही बात करत हों। अरे भाई, हमर पंचायत में तो महिला सरपंच रहिसे, तो आप मन कब ले बन गेव भाई? ओ, आप मन तो पढ़े लिखे हो, जानत हो। कइसे गा? एसपी मतलब सरपंच पति हरों मैं ह। अच्छा, तो आप मन सरपंच के पति हरो। खैर, कोई बात नहीं दाऊ जी, पहली बार आप मन सन में मुलाकात होइसे, त चिन्हे पहचाने में धोखा होगे भाई, क्षमा चाहत हों। मैं क्षमा का सवाल है जी? हाँ। अरे नहीं जानत रहे हो तो पूछ पा रहे हो, है ना? सही बात है दाऊ जी। तो मैं ये जानना चाहत रहेंव गा। का बात ला जी? का अभी ये हमर गांव के सियानी ला आप ही मन करत हो गा? हाँ, मोरे सियानी चलत हे जी। ओ, तो कइसे चलत हे आपके पंचायती राज? अरे, मोर सरपंच के रहत ले ना, मोर पंचायत के कोनो गरीब ला तकलीफ ही नहीं हो सके जी। अच्छा। तब जी। ओ, कइसे भाई? वइसे कि एक से एक योजना लाथों। योजना? यानी कि काम खोलथों। अच्छा, अच्छा। त गरीब हमला काम ले, हाँ। ओकर पेट चले। वाह दाऊ जी वाह, कतका सुंदर आपके सोच हे गांव के प्रति। अरे सबसे पहले तो आप ला जम्मो गरीब आदमी के दुआ लगही भाई। काबर? काबर कि सब्बो गरीब आदमी के रोजी मजदूरी चलत हे। अरे सबके जिंदगी हर सुधर गे समझ। बहुत सही बात हे भाई। और सबसे बड़ी खुशी की बात तो ये हे दाऊ जी, हाँ, हाँ। यही गरीब आदमी के साथे साथ में ना आज हमर गांव के जो विकास हे, वो बिल्कुल दिन ब दिन होते जावत हे। बिल्कुल सही बात हे जी, आप मन तो बिल्कुल सही बात कहे। हाँ। अरे मैं हूँ बड़ा विचित्र आदमी जी। कइसे गा? बात बात तो बइठे वाला लिखा था। हो जाथे दा। अरे अंदर आ जी, अंदर आओ। हाँ। ए हरी, अरे हरी। आवत तो हों, त काबर चिल्लात हस? घर में मेहमान आय बेटा, तोला कुर्सी लगा के चिल्लात हों रे। हमर घर मेहमान आय? हाँ बेटा। मैं तुरंत कुर्सी लगा। जल्दी कुर्सी लगा बेटा। ए, कते मेर हे गा? लगा तो ना रे। लानत हों दादा, लानत हों गा। अच्छा, जय राम जी की साहब। जय राम भैया। जय राम, जय राम। ओहो। चलो बैठो, आराम कर ले। अउ हमर घर आए हो ना, हाँ। तो जरूर चाय पानी पी के जाना। बिल्कुल भैया। चलो बैठो। ठीक है। ए बेटी किरण, चाय लान बे बेटी, घर में मेहमान आए हे। बाबूजी, बाबूजी, ओ बाबूजी, ये लो बाबूजी चाय। घर में मेहमान आए बेटा, मेहमान ला चाय दे। अच्छा, मेहमान आए हे? हाँ बेटा। ठीक है बाबूजी, मैं अभी चाय दे के आ जात हों। ए जो चाय लास ना, हाँ। मोर या बेटी हरे किरण, अभी पढ़त हे। अच्छा, ए आप मन के बेटी हरे? हाँ जी। त आप मन के परिवार होथो दाऊ जी? हमन तीन परिवार होथन जी। हाँ, हाँ। एक झन हमर बेटी, ओ। हम दोनों झन। बस? तब जी। अरे भाई, अब वो कुर्सी लगा गिस, वो कोन हरे गा? वो तो मेरे एक नौकर हरे जी। अच्छा, तो आपके यहाँ नौकर भी हे। हाँ, हाँ। चलो कोई बात नहीं हे दाऊ जी, पहली बार आप मन से मैं मुलाकात होय रहिस हे, तो ये सब चीज ला पूछ पा रहे हों भाई। वैसे मैं आपके घर में कोई काम लेके आ रहे हों गा। काम लेके? हाँ। अरे का काम लेके आए जी? अरे भाई, आप ही मन तो पंचायत तरफ ले आवेदन डाले रहे हो, अब याद करहू तो याद आ जाही। पंचायत तरफ ले? अच्छा हाँ जी, का हे ना, सचिव मांग बर आवेदन डाले रहे जी। हाँ, तो मैं जो है ना, आपके पंचायत में सचिव बन के आए हों। ओ, आप मन सचिव हो? अरे, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। मैं सोचे हों दाऊ जी, हाँ। अब सचिव तो बन गे हों, पहले मैं सरपंच से मिल लेथों, ये सोच के तत्काल आपके घर आ गे हों। ए, बहुत सही करे आप मन। हाँ। का हे ना, सरपंच अउ सचिव कोई तालमेल ह बइठ गे। हाँ, हाँ। अरे, पंचायत चलाना तो बड़ा आसान हे जी। आसान हे। लेकिन सरपंच अउ सचिव कोई तालमेल नहीं बइठिस ना, हाँ, हाँ। तो पंचायत चलाना थोड़ा मुश्किल हो जाथे। बिल्कुल सही बात हे गा। आप मन मोर से मिले ला हो ना, बहुत अच्छा करे आप मन। बहुत सुंदर आपके सोच हे दाऊ जी। अरे भाई, अतेक बड़े हमर पंचायत हवे, जेन पंचायत के हमन सियान होथन गा। अरे सरपंच अउ सचिव का हाथ लागे। सही बात हे। जब हम दोनों की एकता सही रही, तो वे सारी पंचायत ह एकता में रही। अउ हमरे दोनों झन में ठिकाना नहीं रही ता। कहाँ पंचायत एकता में रही जी? अउ जब पंचायत हर एकता में नहीं रहे ना दाऊ जी, हाँ, हाँ। तो ओकर से का हे, गांव के जो व्यवस्था हे वो बिगड़ जाथे। पारा पारा में फूट हो जाथे, झगड़ा लड़ाई चालू हो जाथे। फिर गांव विकास से मुड़ जाथे जी। पूरा के पूरा विकास से मुड़ जाथे भाई। तो अपन ला अइसे नहीं करना हे गा। नहीं करना हे भैया। है नहीं भाई? हाँ। इसलिए मैं सोचत रहे हों कि आज हम दोनों कसम खा लेथन। कसम खा लेथन ना जी। कि आज के बाद हमर पंचायत ला एकता बना के रखना हे। हमर गांव के विकास करना हे। विकास करना हे। अरे, मैं तो एक ठन बात ला पूछे बर भुलावत हों दाऊ जी। का बात ला जी? जब मैं आपसे मिले बर आत रहे हों ना, हाँ। त आप पान ठेला में मोला कोटवार मिल गे। अच्छा। तो बतावत रहिस। अरे, का बतात रहिस जी? आज ग्राम सभा के मीटिंग हे, अइसे कहिके बतात रहिस, त का ये सही बात हे का? हाँ, ये सही बात हे जी। अच्छा। अरे, पिछले हफ्ता रहिस हे। हाँ, हाँ। कुछ झगड़ा झंझट कारण निरस्त हो गे। अच्छा। तो आज हे ना जी। ओ, तो बस मैं ये बात ला जानहूँ, अइसे करके आपसे चर्चा करत रहेंव दाऊ जी। हाँ। तो मैं सोचत रहेंव गा, अब ग्राम सभा के मीटिंग होही, त हमर गांव भर के सबो आदमी तो सकलाएच रही। ओ तो सकलाए रही भाई। अउ आप मन जम्मो सियान तो रहिबेच करहू भाई। वो तो रहिबेच करबो जी। है नहीं? हाँ। तो मैं सोचत रहेंव गा, जइसे मैं भी ग्राम सभा में आहूँ, तो आप मन जम्मो सियान मिल के मोर कार्यभार ला सौंप देतेव, का कहत हव? अच्छा, ठीक है, तो मिलथन फिर। अइसे? हाँ। तो अभी पंचायत जाए बर तो बहुत टाइम है। वो तो समय है ना जी। है नहीं? हाँ। तो मैं अपन घर से होके आ जाऊँ। बन जाही ना, वहीं मिलथन फिर। पंचायत में मिलबो। हाँ, वहीं मिलबो। चलो फिर। नमस्ते। नमस्ते, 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 नमस्ते। आई किरण के बाबूजी। हाँ, किरण के माँ। आई अंगना म रिहिस ते कोन हरे या? वाह, इही तो नवा सचिव हरे या। आई इही नवा सचिव हरे या। हाँ, सचिव मांग बा, फार्म में दस्तखत कराए रे। आई दस्तखत तो करे रहेंव महूँ हा। इही तो नवा सचिव हरे या। ए किरण के माँ। हाँ। अरे तोर बारे में कुछ समझ नहीं आय यार। आई? अरे ते कहाँ आथस, कहाँ जाथस, कुछ समझ नहीं आय भाई। किरण ला चाय लानिस हे। आई मोला किहिस। मोला कहो आई जी। मैं मौसी घर बइठे ल गे रहेंव। मैं यहाँ मौसी आ रही नहीं, तुँहर घर बइठे मैं हा। हाँ, तोला तो मौसी घर, त ते पड़ोसी घर बइठे फुर्सत रहे किरण के माँ। अरे समय के ख्याल करे कर, समय ला देख अउ लइका ल स्कूल भेज, भेज। समय के मतलब महूँ जानथों किरण के बाबूजी। बाबूजी, किरण के सहेली ममता अउ सीमा आ रिहिस हे। अच्छा। सबो बहिनी ना, हाँ, घर में सुग्घर लगा के खाना खाइस हे। ओकर बाद ना कापी पुस्तक ला धर के स्कूल तनी पढ़े गिस या। अच्छा, स्कूल चल दिन। आई त या। एक काम करबे किरण के माँ। आई का काम हे या? अरे हरी थोड़ा लापरवाह हे, विही ला समझा देबे कि भैंसा मन ला खेत डाहर लेगही। मैं तो जरूरी काम ना लोहारा जात हूँ। हाँ। हाँ। का बात हे ममता सीमा, आज तो बहुत ज्यादा खुश लगत हो। ए किरण। हाँ सीमा। ते मोला पूछे? हाँ यार। मैं ना रायपुर गे रहेंव। रायपुर गे रहे? हाँ। लेकिन काबर गे रहे सीमा रायपुर यार? नर्स के ट्रेनिंग दिलाए बर। अच्छा, अच्छा, तो रिजल्ट का हे? पास हो गेंव। पास हो गे? हाँ। बधाई हो यार। Thank you. अउ ममता? हाँ किरण। तहूँ तो रायपुर गे रहेस का? हाँ। त तोर का हाल चाल हे? मैं ना, मैं भी अच्छा नंबर से पास हो गेंव किरण। कसम से? हाँ। बधाई हो ममता। Thank you किरण। अउ सुनो ना, हाँ? दोनों झन रायपुर से पास हो के आ हो, खाली बधाई से काम नहीं चले, बता देत हूँ। अच्छा। अच्छा। पार्टी करे ल पड़ही। ए किरण। हाँ सीमा। मैं तोला ना बहुत ही जल्दी पार्टी देने वाली हूँ। लेकिन याद से ना, भूलना मत, बता देत हूँ। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, सुन ना। का होगे? अरे, ते तो शिक्षा कर्मी में फॉर्म डाले रहे का? अरे हाँ यार सीमा, डाले रहे हूँ। तो रिजल्ट का हे? काला बताऊँ सीमा, 80% लाहूँ ना, फिर भी मोर नौकरी नहीं लगिस यार। ए किरण। हाँ सीमा। वैसे भी ते सरपंच के बेटी हस, आज नहीं तो कल जरूर तोर नौकरी लग जाही। ऐसे बात नहीं हे सीमा, मैं सरपंच के बेटी हूँ, एकर मतलब मोर नौकरी लग जाही कथो? हाँ। ऐसे कैसे होही? जब तक मैं अच्छे से पढ़ाई नहीं करहूँ, कड़ी मेहनत नहीं करहूँ, त नौकरी कहाँ से लगही यार? हाँ यार। है ना? अच्छा ये तो बताओ, तुम दोनों झन रायपुर गे हो ना? हाँ। त मोला काबर नहीं बुलाए हो? सुन यार किरण, जब हमन रायपुर गेन ना, तो, हाँ, बहुत कॉल करेन यार। अच्छा, अच्छा, एक बार मिस कॉल तो करके देखते। चल झूठी, तोर मोबाइल बंद बताइस हे यार। अरे हाँ यार, का हे ना, कुछ दिन पहले मैं अपन मौसी यहाँ चले गे रहे हूँ। अच्छा। जगदलपुर। अच्छा। त वो तरफ ना नेटवर्क के बहुत ज्यादा परेशानी रथे, हो सकथे एकरे कारण नहीं लगिस होही ते हा। हाँ यार। है ना? अच्छा ये तो बताओ, रायपुर से मोर बर का का गिफ्ट लेके आ हो? हाँ ममता, ए सीमा। मैं तोर बर ना स्पेशल मिनी टॉप लाए हूँ। टॉप लेके आ हस? हाँ। अउ ममता? हाँ किरण। ते का लेके आ हस यार? मैं ना तोर लिए पायल लेके आए हूँ यार। पायल लेके आ हस? तोला तो पता हे ना ममता, पायल मोला कितना ज्यादा पसंद हे, तो कब लाबे बता ना? सुन यार किरण। हाँ? मैं ना आज तो ले आहूँ, कल कॉलेज जाहूँ ना, तो साथ में लेके आ जाहूँ। कॉलेज के समय याद से लाबे, भूल मत जाबे। नहीं भूलों यार। अच्छा, अच्छा, ये तो बता। हाँ। अउ ते हमर दोनों झन बर का लाए हस? हाँ। ओहो, काला बताओं ममता सीमा, तुम दोनों झन रायपुर गे रहे हो ना? हाँ। त बड़े बड़े मॉल में शॉपिंग करे हो। हाँ। अउ जगदलपुर में ना मोला टाइम ही नहीं मिलिस यार। अच्छा। त तुम दोनों कोई बर का लाए हों पता हे? का लाए हस यार? लॉलीपॉप खरीद के लाए हों। ए दे नानचुन चुचरे के लॉलीपॉप ला लाने, दूसरा नहीं मिलिस? ओहो सीमा, नाराज मत हो ना यार, उही सामने में दिख गे, त प्यार से उही ला तुम दोनों के बर ले आए हों। खैर कोई बात नहीं, अब के बाद ना हम दोनों के पसंद के लेके आबे। ओहो, अच्छा ठीक हे यार, मैं वादा करत हूँ, अगली बार ना तुम दोनों के पसंद के सामान लाहूँ, ठीक हे? हाँ यार। अच्छा बात तो बहुत कर रही, अब ये तो बताओ कि आज कॉलेज कौन से रास्ते से जाबो? सुन यार सीमा। हाँ? अइसे करथन का, आज ना वो तालाब हे ना, त वो तालाब के किनारे किनारे पैदल चलथन यार। तालाब के? हाँ। छी, बस्साथे ओ डहर नइ जान। सुन यार सीमा, अगर तालाब से जाबो ना, त बदबू त आबेच करही। हाँ। तेकर ले अइसे करथन, बस के टाइम हो गे, चल यार, बस से चलथन। अरे हाँ यार, बहुत दिन हो गे ना, चलो आज बस से जाबो, चलो, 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 जल्दी चलो। अरे, अब का होगे ममता सीमा? हमर सहेली राधिका कहाँ हे? ओहो, ओ राधिका के ना अब हर रोज के परेशानी होगे यार, हमेशा लेट आथे, हे ना? हाँ। ममता, हाँ? अइसे कर ना, आवाज लगा के देख ले, कहाँ रहिगे ओ राधिका हा? हाँ यार, अरे राधिका, चल जल्दी यार, कॉलेज जाना हे। संगवारी रे, चल स्कूल जाबो, चल स्कूल जाबो, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ला बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो।